थोड़ाक दिन तू बैठ जा, जको पावणा रो मां रो पल्लो पकड़ियोड़ो है के वो अपने आप छूट जाई। थारा हऊ हारा, नणंद, देवर जेठ ने हेंगो री आंखें खुल जाई, कोनड़ा कसने हाथ में आई जाई। अरे पावणा तो पादरा ही सफा वई, मैं तो कहूँ तू बैठ जा, जणे वणा ने ठा पड़ी, यूं कटे लुगाई पड़ी है, कांच में देखी लुगाई पछे। इनोरे तो लक्खण ही अड़े से, तू बैठी के जणीस वे पादरा वई न पछे आई वे रोवता रोवता न करमो ने हाथ देने रोई पछे। हाल तू मांय हाल, थारी माँ जीवती बैठी, थने देण कर जरूरत कोनी। जीजोसा, थे आ गया? जीजोसा, धोक देऊ। हाँ, हाँ, खुश रहो। थाप जीजी कटे? जीजोसा, धोक देऊ। हाँ, हाँ, खुश रहो। जीजोसा, धोक देऊ। अरे जीजोसा ना औंधा है, ना कोई बोळा है, कित्ती वगत धोक दई, खुश रहो के दियो, पछे थारे चीजे कोई है? जीजोसा, धोक दीदो तो थे मने रुपयो तो दीदो ही कोनी, ने थे मारे कोई लेने आया के नी आया, के खाली हाथ ही आई गया हावरा में, यूं मुंडो उठाई ने आई जाओ के? अरे खाली हाथ कीकण आई जातो, मने ठा है मारा हावरा वाला कितोक मक्तापणो करे जको, जण पछे लेने आवणो पड़े, ये तो मोंग मोंग ने लेवे जैड़ा है। जा गाड़ी थैला में पड़ियो है। जीजोसा बहू लायो, जीजोसा बहू लायो। आई गया मारे खोळा बारे, पड़गी लुगाई री जरूरत। किताक दिन थे पल्लू बंदियोड़ा रहता, आवणो तो हतो ईस तो। चुप रे, बोला री कोई तमीज है के नी है? अटे आया क्यों हो? थोने बुलाया कुण है? थोने शांति कोनी? थोने छोड़ने आई गी थी नी, शांति हूँ जीवणो सीजे नी। अटे आईने मारी क्यों शांति भंग करो रिया? थे कोई सोगन लीधी के मने चैन हूँ जीवा नी देणो? बोन तो थारी कैंची री ज्यूं हाले। आओ, आओ, पावणा बिराजो। सासू जी, क्यों ऊंधा ऊंधा भाटा भिड़ाओ रिया? बेटी ने किताक दिन राखो थे पीर में बैठा ही ने? आखी तो हावरा में भेजनी पड़ी। पावणा, मारे माथे क्यों भूंडो ठीकरो दो रिया? थोरे दोई जणा लड़ाई में मने क्यों वस में घालो रिया? थोने लुगाई ने राखणी कोनी आवे, जण में मारी कोई गलती? सासू जी, पूछो थोरी बेटी ने, कानी कमी है मारे घर में? कोई खावा पीवा री बीजी के कानी चीज री कमी है? अरे थोड़ो घणो काम तो करनो ही पड़ी घर रो, ने घर रो काम आ नी करी तो कुण करी? सासू जी, थे भीड़ा भीड़ा ने बेटी रो घर भंगाओ, जदी बेटी पीर री बात हावरा में ने हावरा री बात पीर में केवे के जणी से घर भागे, जणे हावरा री बात केवा लागे, जणे थाने रोकीजे कोनी कि बेटी अबे तू देख थारो हावरो, थने काम तो करनो ही पड़ी, केवे जको थोड़ो घणो हुणनो पड़ी, हऊ होरा है, माँ बाप रे बरोबर है। ओ, क्यों हुणनो पड़ी? मैं को अटे हुणा वास्ते आई? ने अटे बुलाया कुण है? थे जाओ थोरे माँ बाप कनीस, वनो कनीस रहीजो, अटे कोई जरूरत कोनी, थोरे लुगाई छीजी कोनी। थे आया कान वास्ते अटे? थे जाओ, वीर वोटू। बोली रे, लपका करे री है जको देखी थने। देखो, थे तो अटे ही लड़ीजो रिया, थे यूं तो रेवो, जणे पछे मारी बेटी कीकण थोरे हाथे हाली। थने तो बोला कोई तमीज कोनी, मारा बेटी हूँ हावळ बात करनी सीजे के। मने हिकावो रे हऊ जी, जणे थोड़ी थोड़ी बेटी ने हिकावो, अनी थोड़ा लखण दो कि वींदु कीकण बात करे, बोले जको ने देखो जको तड़कावे जको। तो लखण थोरा बोदा जो कहणो पड़े। सासू जी, थे मने एक बात बतावो, लड़ाई किने घर में नी वेवे? लड़ाई हेंगो रे घर में वेवे। दो ठीकड़ा हाथे रही तो वे तो खड़कणा है ही रे है। थे बतावो, थोरे ने हरो जी लड़ाई कोनी वेवे कोई? थे किताक जईने थोरे पीर में बैठो? कोई कोनी बेवे यूं छोटी मोटी लड़ाई में पीर में जईने। एक थे थोर बेटी ने कोठा केड़ा लखण दीदा जको आई आई ने आ बैठी पीर में ने डर बतावे मने, मैं तो जाऊं पी मार पीर, जाऊं पी पीर। थे तो यूं पूछो एक वगत थोर बेटी ने कि कमी कानी बात री, मैं कोई कमाऊं कोनी, अन कमाऊं हूँ कि कोई चीज लावे जको दऊं कोनी, के कोई मंगाड़ी चीज लावी कोनी, के कोई चीज री कमी है, बताओ यूं को। हेंग दिन थोरी माँ माकन काम करावे, हेंग दिन किच किच, यूं नी करनो, व्यूं नी करनो, वटे नी रखनो, वटे नी रखनो, हेंग दिन किच किच हालता रहे विनोरा, हेंग दिन मैं काम करती रहूं, नौकरानी वेजू। क्यों, काम थारी माँ कोनी करे कोई? हैं? पसे हऊ जी नौकरानी है, अनोन हरो जी नौकरानी वणी राख्योड़ा है। घर रो काम तो हेंग लुगाया करे री है नी, अन में नौकरानी री बात कटे वी। अने माँ केवे तो कोई गलत तो कोई केवे कोनी, थन ठा नी पड़तो, वही सही रे वास्ते ईस केवे, वडेरा केवे जको भलाई रे वास्ते ईस केवे। बता, कोई खोटो कियो मारी माँ के कोई गालियों बोली थने, जको थने इतरी देण वेवे? मने मार नी ठा, मऊ मार कोई काम नी वेवे, मैं तो नी हालू, थे तो जाओ। कविता, मारी बात मोने तो थने एक सही सलाह दऊ रियू। देख, मिनको रे कहणा में आई ने अपोरो घर भोंगणो, अपोरो इस नुकसान है। देख, घर यूं होरो कोनी वसे। थने आज पामणा लेवा ने आया है, तू वीर वेजा। देख, मैं ही आ गलती कीधी जो आज पछताऊ रियू ना, आज दन तक पीर में बैठी हूँ। थने ठा है, हावरा री हलाड़ी ने पीर रो बोल बरोबर है। पीर में तो बोल ही कह दियो वे नी तो इत्तो चुभे। पछे देखजे पीर में नी हुणनो बहुत मुश्किल काम है। थार ज्यूं मिनकों रे कहणा में आई ने मारो घर भोंगियो ने आज देख बैठी हूँ, थने लेवा ने आया है पामणा। थारे कोई काम करनो पड़े ऐस देने, काम तो हैंग लुगायां ने करनो पड़े। थने कोई पामणा ठोके बीजा तो है कोनी, कोई गाली गलौज तो कोई करे कोनी, हैं? थने इतनी होरी राखे रिया ने तू क्यों आई ने बैठी पीर में काम रे वास्ते? वाए वाह, काम तो करनो ही पड़ी घर रो तो। हिकावा वाला री तो कोई कमी है कोनी। हिकावा वाला तो केवा री बात वे जो वे तो केईस दे न विनोर वे करीस दे के आगलो रो घर भांगणो ही सीजे। बाकी अपो ने हो समझ ने कदम उठावणो सीजे। देख जिंदगी अपो री खराब वेवे। मिनख तो नी पछे बोलना स्टार्ट वे, ए देखो पीर में बैठी, ए देखो एड़ी सोखी है तो पीर में क्यों बैठी? हावरो सोड़े ने क्यों आई, घर सोड़े ने क्यों आई? कितो ही हुणावेला ने वेरे अटे नी यूं ही रोटियों कोई दे कोनी देवे। पछे कितो ही हुणाई। अन वास्ते कहूँ, अन वास्ते हावरो भलो है, होरा दोरा जीव रो हो, घर तो है आपरो। मारो जीव जोणे है, जणु थने हमजावण आई हूँ, पामणा आया है, तू हाथे जापी। हाँ सविता, तू सही कह री है। पीर रो बोल तो नी सहन वे है। हाँ बेटा, जाओ, हावरे जाओ, आखिर तो हावरे ही रो जणे वई। सासू जी, अबे बात कीधी थे टक्का री। बेटी ने यूं ही हमजावणी सीजे। बेटी रो घर भंगाई ने अपो ने खुशी मिले, एड़ो नी वेणो सीजे। खुद ही लुगाई हो ने हैंग लुगायां ने ठा है, हावरा में तो नणंद हऊ बीजे थोड़ा बहुत तो करीस है, ने थे खुद ही हऊ ने नणंदो वणो जो थे खुद केड़ो व्यवहार करो वो ही थोने ठा है। जो हावरा रो तो नी कहणो ही कोनी, ज्यू है व्यू रहो अबे। लुगायो खुद रो व्यवहार तो देखे कोनी ने पछे कहे के हऊ खोटी ने नणंद खोटी ने। अरे थे ही तो हऊ हो के नहीं, थे ही तो नणंद हो के नहीं, तो थे ही आपरो व्यवहार सोको करो थोड़ो। पामणा, बात तो थे सही कियो। हालो मैं थेलो लेने आऊ रियो, अपो घरे हालो। मने माफ कर दो, मारती गलती वेगी। ए, थू तो मारे जाने मने थऊ नाराज कोनी हूँ, ले थू हाल, अपोरे घरे हालो। तो रुको, पहला इन्होंने सब्सक्राइब करा रो तो कह दो। आप लोगों ने वीडियो पसंद आवे रही हो तो वीडियो ने लाइक करो, चैनल ने सब्सक्राइब करो।